घरे हरे कन्हैया सुनाएंगे आगे मुँह धो लेली फर फर आए थे जान। कुछ बान ले है तो तनी खाए ला लावा रे। अरे कोई नहीं सुनथी लगा थी कि कोई घरवा में है ये ना थी बप्पा। घरे ना बाबू। हे बेटा अरे मुँह धोली है से फर फर आए थे जान। कुछ बन लो तो तनी लाओ बेटा। अरे कोई न सुना कन्हा टेंगुरवा। हे बेटा हे रे। अरे अरे बाबूजी काहे ला चिल्लाइत हथी रे? जरा जाके देख नहीं सकही हैं? आओ कोची करता तुझी खाना है और वही पैंटे उंटे में लेटिंग कर देना है। मानो अभी तक बुला गए तुए लेकिन कहनू उनको जीव नहीं जत तो खाई उतना ही लावर लावर करता तू। पाचा है ना वो खा लेती दुनिया के और धोती में करके लैटरिंग पैंट में करके लैटरिंग एकदम हमरा गन है ले तू। और काहे चिल्ला देता तू? चाहे तो लाइटिंग कर ले होता तू और ना तो फिर खोला चिल्ला देता तू। जा तू ही उन्हें देखा। अरे का करवही रे, बूढ़ के शरीर है, शक्ति नहीं चलत है तो का करवही होबा है ई सब। बुढ़ारी में ताकत कम जा है तो केकरा देखे पड़ता हो? हमरे तोरा नहीं देखे पड़ता हो। कुछ दिन के जिंदगी आओ है समझ लही नहीं तो किसी तरह हमनिए पर नहीं है ऊ। कुछ भी रहा तू ने जाके तू ने देखा। हम आज के बाद देखे वाला ही हो। तोर बाप है तो तू समझाओ ने। लाइटिंग करता तू कि लाइटिंग तू साफ करवा कि नहीं करवा। हम आज के बाद ढौरा में ठेके वाला ही हो। मारियो नहीं जाई थो कि हम परेशानी से बच जेते हलिए। तोरा मनो कहे से ऊ मर जेता है जे बोले ही। जब तक भगवान से ऑर्डर नहीं थे वहाँ से तब तक ऊ मरे वाला ना है। तू केतनो चिल्लाइत रही ने। और ऐसू भी ज़्यादा दिन ऊ जीतो नहीं आब, महीना दिन या 15 दिन के हव ओकर जिंदगी। तो तू कहले ओकरा से ऊ बियाइत हही लगैत हही कि अरे पागल जाही जरा जो देख ले जो जो ने कौची कामल है कहेला चिल्लाइत है जरा देख ले। ठीक हो जाइयो देख ले यो पेड़ के तो रख ले बा मारू नहीं होवैत है। हमरे लाल दुनिया में आइल भात आइली। अरे कोई नहीं सुना रे। अरे हमार बातिया के कोई न लगौथी बापा। आवा हाँ बेटा ए टेंगुरवा आओ बेटा ना कने माँ आगे सुन आगे आगे जरा सा कुछ बान लोता दा खाए लगे आगे कहे ला छछनौले हागे। ए अनहर पनार होले न होलो हये शरीर यही लगले मरकटवन नियन कौन से बताओ डाउराते ने। अरे कुछ बान लो तो दे बेटी। फर फर आए थे जान बेटी। मार कहे नहीं जाए फर फर आए थे जान। हमरे लहले तो भथल पेड़ के तो रख ले ढौरत ने भोरे होले लगे कोनी कहाँ कमाइया करे जाइला है कौन अच्छा ढोहेला एकरा रियायत दे बेटी दे बेटी। मार कहे नहीं जाए लगे खुदवा से दे दी कि चल जाए एक बार में पेड़ के रख ले है हमरा ई। एगो है से मुँह जरा हमर मर्दान माई। होइत है। हमरा सब घर बाहर से पेड़ के मार ले हतन। ई तो खैर के खुट्टी बनल है, एकरा से बड़े बड़े सब मार गेल थी और हल से सब सोची संगाती से। और ई खैर के खुट्टी बनल है, खपाड़वा पीछो होवे ने से है। कोई कहना मारते एकरा कहना मौत आइते। कैसे बोला हाँ बेटी, आगे गोड़ पर आइयो बेटी, हाथ जड़ाइयो, कुछ बनावले है त दे बेटी। आगे आत्मा एकदम नहीं मानत है बेटी। आह हे भगवान, आह हे प्रभु। खोइले डक डक खोइले ले ने दै छी, खोइले ले ले खो। तोरा हम कहना तू मार दे ले मार के हम झड़ुए के खुदवा से हम खाते में कर देबो समझ में तो। और ये हवा से मार तोरा दो तीन एड़ा ले ले पैर के रख ले तो हमरा मारलो नहीं तोरा जाई था। गो मुत करते करते हमार हाथ एकदम खिया गेल है एकरा से। एकरा तो लगा कि हम मोर के खाते में कर दिए। ले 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 तू ले। हे भगवान, हे बुढ़िया, हमरा ला जगहिया कहाँ नहीं रखले है बुढ़िया। होत राम चल लियो तुमरे से देवो। ओए जोड़िया गे। हमरो राजा गैया राखिया गे जोड़ी, ओए हमर जोड़िया। आगे कोला संपत्तिया रजलियो लगे जोड़िया। आगे कैला बिना जनवायो चचना गे जोड़िया। हे भगवान, हमरा ला जगह खाली नहीं भगवान। हे प्रभु ले चला। कहला बेटा पुत से इतना मरा और गरिया लतिया की आवै था। हे प्रभु। ए दादा कहाँ रोवे थी दादा? दादा ए दादा, दादा ए दादा चुप रह दादा। दादा कहाँ रोवे थी दादा? बेटा कौची होले दादा? आय का कहियो बेटा, बतावे न दादा। तर मैया बड़ी मर कौ बेटा। कहल दादा, कहल दादा। खोई खातिर बेटा रे। रुक दादा, हम लान के दै थिए, रुक। ए बेटा नहीं रो दादा, नहीं रो, हम लावे थी, रुक। सुन बेटा। हाँ तनी फुआ जग फोन कर दे बेटा, तनी हमर बेटिया से भेंट करा दे बेटा। अच्छा ठीक है, बात करा दो, पहले खा ले दादा, हम खाना लेके आवे थिया। आय हमर बेटी गे। चुप रह दादा, चुप रह, चुप रह, चुप रह दादा। करेजा नहीं फल दादा, देखिए हम पूरा रोवे लागबो ता। तनी फुआ के बुला दे बेटा। अच्छा बुला देती है, जरा चुप रह, चुप रह। अच्छा ठीक है बेटा। ए दादा हम नहीं रो, टेंशन नहीं ले, हम जा हिया, हम मामी के खानवा ला बोला हिया और लान के देता, आप फुआ के फोन करके बुला दे हिया। ठीक है बेटा। नहीं रो दादा। तनी फुआ के हमरा भेंट करा दे बोला के बेटा। ठीक है बुला देती है, नहीं रो। आए गे मैं वाह, दादवा कहला मर लाएंगे हैं, सारा मुरम नहीं लागो तोरा गे हैं, देखी तो रोवे था कहा तो कि मैं मार करे बाबू हैं, जार को सारा मुरम नहीं लागो तोरा हैं। 15 दिन के जिंदगी बच दादा के, और तू मार के देखी तो कैसन कर दिलाई, आदमुहा कर दिलाई दा। अरे निर्वासा तैने कहीं साल पानी होले कि कुइमा में पानी भरले कि डूब के मर जी रे, और हमरा मारेला काहे रे जुगन पीटा तैने? मारबो के मुंहमा लाल होई कैसे है? हमरे जानवर हमरे सिखावे रे कुल मुखा तैने धर के बजड़िए लेबो, चिन्ह में नहीं कर ले है, ले पटिशन लेबे दो दबा के। तोरो मारबो और दादबो के देबो दाम भर, जाना ही रे कहनो 10 रुपया के रे, आज तक देलिए रे। हाँ चल ले छो दौड़ावे, कहने बना के दे देही ता। हाँ आगा मुता तो कहने पोछाई रे, बड़का छो घर बनल है, जुगन पीटा तैने जुगन डा भाग रे देबो एड़ा बस की खत्म हो जबे। लक्षण कैसन लगा होइले चिकनावे इतने रहते ले तेगो बेटी हलै कहनो आवा है पूछे अइले देखे अइले कि मारे थे कि जिए था। जाई थी फुआ के बुलावे फोन करके, अब आइता है फुआ और वही सब करते दादा के। हाँ, देखबै ने कितना कर देते से, ओहू हम मारने के लिए देखे ले भाई। चल ले चिकनावे जाई ने कर दे फोन पे, जो भागी हमरा से लछनिया दूर कर कोर मुथ कहीं का। ठीक ही हम जाई थी आ, लेकिन मारे थी दादवा के, हम सब दिमागवा में लिखे थी आ, वो सही करबो तोरा। फुआ प्रणाम करे दिया। कहले बाबू खुश रह। कहत नहीं फुआ कि दादा अब ना बचता। आई बाबा ऐसे कुछ बोला रे बाबू, कौचो ले रे? मोबाइल पर का बताइए फुआ, आन के देख ले खुद से। हुमा खो हिया चाहो, कोई गारंटी ना हो दादा के, और जितना जल्दी तू आ फुआ। ठीक है तो हम तुरंत आवे छी बाबू। ले ढाउरा ले फूस ले, डक डक आइल हले कतो लगे थलो कि तोरे प्राण छूटे थला, कहीं कहाँ जाइला हलो कमाइया करे। ले ठूस ले, लेने पकड़े ने अभी ना पकड़े को हो लगे था कि थर थर आई था, ले पकड़। लाने ए ले गिराइल के ए। आय दादा अभी हम ना रहते तो तू गिराइए दिलाई हम सब। हाँ का करिए बेटा, अब समांग ना हो बेटा रे। और ढकनियो फोड़ दे अभी तू, फिर फूट जेते हाल तो माइया बाबूजी के कौची में देती खाइला। तू ही बताओ ऐसे कर भी दादा तो कैसे होता, ये खानदानी रीति रिवाज आवे था आज से चले थे साहब, ऐसे तोरा हम दे दिया वैसे तो हमहू दे दिया दादा। कितना जुग के रिठा ढाकनी है दादा, कहूँ मिलते दादा, खोजो से मिलते दादा, गायो न मिलता, ना इमामगंजो मिलता, ना पाटनो मिलते दादा। अभी तो गड़बड़ा दिल दादा, यही ढकानी मैंने मैया बाबूजी के देवे खाइला हम, जैसे तोरा भी दे था मैया। ए जी, अरे जोना जी का होलो जी? का होले रे ऐसे बोले थे, कुछ होले तो बताओ ने। अरे हम का कहियो जी, बड़ी अचंभव बात हवा जी। हो पागल कहीं का, अनु केकरो कुछ हो गई का रे? हाँ नहीं जी ऐसा कोई बात नहीं होले है जी। अरे हम का कहियो जी, जखनी से बोल को है तखनी से हमार दम टेंशन से दिमाग लई थवा खराब हो जतो जी। अरे कौन ऐसा तोरा बात बोल दिल को है पागल कहीं का बौराही, और बोल तो ना खाली बोल दिल को है तो टेंशन होइल हवा, बोल भी ता ना रे बेलूरी कहीं का, बोल ने होलो का मन बाबूजी है ना ठीक? हाँ जी बाबूजी तो ठीक है ये हवा जी, ओकरा कहो तो ढाउरा के। तो होले का से बताओ हमरा। अरे यही होलो ना कि गेलियो बुढ़वा के खाइला देवे ढकानिया में, बुढ़वा के हाथवा से थरथरा ना कैसे तो पकड़ लेलको। और फिर पकड़ के कह कहत हवा दादवा से, कह दादा तू अभी ढकानिया गिरा के फोड़ देते हली तब बड़ी दिक्कत होते हल दादा, से खानदानी ढकनी हले दादा, से ही ढकानिया से फिर माइया बापा के खियावेला होते दादा हमरा ने, तो बड़ा गड़बड़ होते हल दादा, से बोलित हवा जी। से रे ऐसन बात है रे, अरे दूर है तेरी के। हाँ जी हमरा बड़ी टेंशन हो गलो जी, हमरा समाज में ना आवित हो। सुनने तो बात बहुत टेंशन हाव। देख एक चीज कही थी आओ, छौड़ा उसे सब दिमाग में बात के बैठावे था, जैसे जैसे तू करे थे हमनी करे थे तू सब देख देख आओ। हो ना हो एक दिन करतऊ, जैसे बुढ़वा साथे हमनी करे थे ने या का होवे थे नहीं करे थे तो सब देख देख आओ। एक काम कर कि ढकानिया के ले जाके कहीं फेंक दे, और एगो थरीवा बढ़िया निकाल के नया थरिया, और ओकरा थरीवा में आज से खाना देना चालू कर दे, एकरे में भलाई हाव, और नहीं तो बेटवा देख लेलको है वही हाल हो जेता। और ऐसू भी हमारे बाबूजी ज़्यादा दिन जिए वाला ना हाव, 15 से 20 दिन के ओकर जिंदगी हाव, अभी तो कुछ करके सुधार ले। बेटा टेंगुरवा अब हम जाए थियो दुनिया से बेटा रे। कहाँ दादा? अब हम बचे जोग ना हियो बेटा। नहीं दादा वैसे नहीं बोल दादा। बढ़िया से रहिया हमर लाल। नहीं दादा वैसे ना बोल दादा, ऐसे बोला है दादा। बेटा हाँ? जे मैया कर कौसे करे नहीं बेटा, लेकिन तू करतब ना खराब करिया बेटा। नहीं दादा ऐसे नहीं बोल दादा। नहीं दादा ऐसे नहीं बोल दादा। दादा हाँ बेटा ऐसे ना बोल दादा, हम केकरा साथ रहे दादा, हमरा खिस्सा सुना वाली दादा, तू चल भी तब केकरा साथ रहे। तनी फुआ आइला बेटा। ए दादा। हाँ बेटा। ना जी दादा। दादा फुआ आइला बेटा। ना दादा। दादा दादा दादा। हाँ बेटा। ना बोली दादा। तनी फुआ से बोला के जल्दी भेंट करा दे बेटा। आवे था दादा, फुआ आवे था। मैं पानी ला बेटा। अरे रुकिए दादा, आवे छले के पानी। पानी आप आ बेटा। रुकिए। लावे छे दादा। तो पानी ले बेटा रे। लावे थिया। फुआ आइला बेटा। हाँ दादा अगला फुआ देखी, फुआ भी अगला। अगला ही। हाँ। कने है बेटिया? कने आवे बेटिया? आवे तोरे सारा बेटी गे। आवे कोई नहीं एकले टपनिया देया तनगे बेटिया। कुछ लौले बेटी, कुछ लौले बेटी, कुछ लौले बेटा। बाबा जी ला ले लियो बिस्कुट ला ला खा ला। दादा ले पानी दादा ले। दादा ए बाजी उसे करता बाजी। बाजी ए बाजी। आगे चल। अरे हाँ रे, चल ने, चल चल चल, लगा हो रोबे था तू सब रे। ओए बापा, ओए मेरे। अब तू कहाँ चली गे? तू कोई दिन तो हो ही गेला। दादवा के बुआ देलाई गे। आय, भागा किना से? भाग ना से। आय, तू का खोई थाली? ए न खोई थाली? के सब बुढ़ो मार जा। आय, अरे बापा, बापा कैसे नहीं? ये? अरे का करिए रे बेटा? का कर यार? जैसे कैलिए ने वैसे ही हमू करबो, टेंशन नहीं ले, समय आवे दे, खाली समय आवे दे। और तू क्या मैं तू रुक, तू भागा कि नहीं? भाग यहाँ से, भाग दोनों, भाग भाग यहाँ से, भाग भाग यहाँ से, भाग भाग यहाँ से। ए बुआ चुप रह, ए बुआ अब जलावेला भी अब तो बुआ, ए बुआ चुप रह, चुप रह, अब जलावेला भी दादा के, चुप रह, चुप रह, चुप रह। श्री राम नाम सत्य है, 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 श्री राम नाम सत्य है।